राम राम, राम राम। एक मने सुख अमाव री बात हुणाऊं, ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो। एक सुखी अमाव ही, सुखी अमाव ही जकी बी राजा री राणी सुखी अमाव करती। जको राजा ही सुखी रहतो, उणी प्रजा ही सुखी रहता। यूं कर होमे कोई राजा रे महल रे होमे कोई साहूकार रो घर हो। उण साहूकार रो कोई बच्चो खत्म हो गयो। का उणे राणी ने रोणे री आवाज आई। का उण राणी राजा ने पूछ्यो कि राजा, आज साहूकार रे घरे कुण रोए? तो साहूकार रे कोई बच्चो हो, वो खत्म हो गयो। इण वास्ते उणे रोणे री आवाज आवे। तो के बच्चो खत्म होणे इतो के दुख पड़े, तो बच्चो दुख जाणे हो तो दुख पड़े ही है। तो हूँ के दुख में हमजूं नी, कोई रोणे में हमजूं नी, दुख कोई हुवे। तो यूं कर मारे कोई दुख पड़नो के। राजा कह्यो के भाई दुख में कोई राजी होई के, दुख केण वास्ते पड़े के। तो यूं कर राणी आपरे कोई ज्योतिष ने बुलायो के ज्योतिष, मारे कोई एड़ो टीपणो देखो, मैं कोई दुख पड़े के। तो के तू सुखी अमाव करे है, आ तू करनी छोड़ दे, तो थारे सुख दुख पड़ जाए। तो के ना, ना, सुखी अमाव तो हूँ छोड़ूं कोनी, कोई दूजो कोई उपाय बताओ। तो थारे के नैनो कंवर है? के हाँ भाई, कंवर तो है के। इने कोई लाडू बणा, मों जहर घा दे जको जीमान हुणाई दे, वो बच्चो खत्म हो जाए, थारी दुख पड़ जाए। का वण ज्योतिष रे कहणे नैना नैना लाडू बणाया, लाडू में जहर मिलायो, जहर मिलान बच्चे ने खवान हुणा दियो। बच्चो तो उण सुखी अमाव री कृपा हूँ नींद उठ आंगणे में खेलण ढूक गयो। बिने तो कोई दुख, कोई मन में विचार कहीं नहीं आयो। यूं कर उण सुखी अमाव री कृपा हूँ। यूं कर दो दिन इन बड़ी दौड़ी दौड़ी गई ज्योतिष कने, मारे तो कोई कहीं फर्क को पड़्यो नहीं, भले कोई उपाय बताओ। तो के दूजो तो कोई उपाय है कोनी, बच्चे ने ऊंचो थोड़े छत माथे ले जाओ, पाछो नीचो टपका हो जाओ, बच्चे रे कोई लागी, जणो के बच्चो खत्म हो जाए, जको थारे दुख पड़ जाए। का यूं कर बा ऊंचो छत माथे ले जान बच्चे ने नीचो गिरायो, गिरायो, उण का सुखी अमाव गोद में लियो, गोद में लेन कुदावण ढूक। उण कहे भाई दुख तो मारे कोई पड़े ही कोनी के, एड़ो कोई दुख में हूँ तो कोई दुख में कोई हमजूं ही कोनी के। तो भले ही दूसरो दिन होयो, उण ज्योतिष ने बुलायो। के थे कहो मैं लड्डू बणाया, खणाया, छत मासूं पटकियो, पण मारे तो सुखी अमाव री इतनी कृपा है, कोई दुख दूर नहीं आवे। तो यूं करो, राजा के युद्ध लड़ने जावे नी, जणो एकलो ने मेल दीजो जको आपणे में लड़ी का हारी का जीती, ठोकरीजी का गलो कटिंग करी, कहीं तो कहीं तो करी के। यूं का दूजो दिन हुयो, उण का राजा ने भाई युद्ध लड़ने एकला ही मेल दिया। राजा रे तो सुखी अमाव री, सुखी अमाव इतनी कृपा करे जो कोई भाई कमी नहीं आवे, कोई नख में दुख नहीं आवे। यूं राजा वो युद्ध लड़ने गयो एकलो ही, सुखी अमाव री कृपा हूँ युद्ध लड़ लड़ाऊ पाछो आयो। भले ही बा विचार करन ढूकी कि राजा, दुख कोई चीज होवे, हूँ दुख में कोई हमजूं ही कोनी। तो के थे यूं करो, गंगा जी एकला जाओ परा, गंगा जी उण के एकला उणमें डुबकी लगाईजो, तो मारे कोई दुख एहसास होय तो कोई ठा। तो राजा तो भाई वो एकलो गंगा जी में गयो डुबकी लगाने, डुबकी लगाने राजा तो पाछो आयो रो, पाछो आयो उण का, उणे शिव पार्वता, अरे कृपया, शिव जी री कृपया, पार्वती री कृपया, सुखी अमाव री कृपया, वो तो गंगा जी में पाछो आयो रो। ये भगवान महाराज बाप जी सुखी अमाव री बात करने हूँ कोई दुख देवा कने नहीं आवे। अलग ही रे, राजा री राणी घणी खपी, पण सुखी अमाव री कृपा उणे है, हुक ही हुक होयो, पण कोई दुख देवा नहीं हुयो।